बिलासपुर सेंट्रल जेल म फेर एक बार बंदी के संदिग्ध मौत हो गए हे। 5 दिन के भीतर ये दूसरा मामला हे, जेमा दूसरा बंदी के मौत होए हे। 4 दिन पहिली घलोक जेल म एक बंदी के संदिग्ध मौत होए रहिस। जेल म बंदी के एक के एक बाद होवत मौत ल लेके अब सवाल खड़ा होवत हे। ताजा मामला कोनी थाना क्षेत्र निवासी विदेशी राम केवट के मौत के खबर आघू आए हे। विदेशी केवट रोजी मजदूरी के काम करत रहिस। रेलवे पुलिस ह 4 दिन पहिली चोरी के आरोप म विदेशी ल गिरफ्तार करे रहिस, जेकर बाद न्यायालय म पेश कर ओला जेल दाखिल कर दिए गए रहिस। बताए जावत हे कि एक दिन बाद ही विदेशी के तबीयत अचानक बिगड़ गइस, जेकर बाद ओला 2 दिन जेल के अस्पताल म रखे गए रहिस। फेर गंभीर स्थिति ल देखत ओला सिम्स रेफर कर दिए रहिस, जिहां विदेशी के संदिग्ध मौत हो गइस। विदेशी के मौत ल लेके अब परिजन सवाल खड़ा करत हे। परिजन के कहना हे कि पुलिस ह न तो विदेशी के गिरफ्तारी के जानकारी दिए हे अउ न ही जेल दाखिल करे के। मौत के बाद पुलिस ह परिजन ल सीधा ओकर मौत के जानकारी दिस। परिजन मन ल बताए गइस कि विदेशी ल जेल म कुत्ता ह काट लिए रहिस, जेकर ले ओकर मौत हो गइस। हालांकि परिजन पुलिस के ये थ्योरी ऊपर यकीन नइ करत हे। ओमन मामला म जांच अउ दोषी मन के ऊपर कार्रवाई के मांग करे हे। से फोन आया 5 बजे करीब कि विदेशी राम केवट को जानते हो क्या, ऐसे करके। मैं कहा, "जी सर, मैं जानता हूँ।" "तो आप क्या लगते हो?" मेरे को पूछा। मैं बोला, "इसका छोटा भाई हूँ, तो मेरा बड़ा भाई है।" "तो तत्काल आप आओ यहाँ थाना पे, ऐसा ऐसा बात हो गया है कि आपका जो भाई है वो रेलवे में चोरी करे, मतलब पकड़ा गए।" "ठीक है सर, हम आत हन।" तो मैं, मोर भाई जी, हम आए। तो हम कहते सर, मतलब बताई कि हाँ, 15 दिन के जेल में अंदर रहिसे, और ओकर अचानक मतलब तबीयत खराब होइस। तो तबीयत खराब होइस तो अचानक ओकर सिम्स में भर्ती करे गए। तो सिम्स में भर्ती करे गए तो मतलब अचानक ओकर मृत्यु हो गई। ऐसे हमको सूचना दी गई है। थाना में हमको बताई गई। अब हम थाना ले रिपोर्ट लेके हम यहाँ आए कहाँ सिम्स। तो सिम्स हमार जो बगल में रहते हैं चौकी पुलिस वाला, वो मन हमको सूचना दी गई कि कुत्ता काटने से इसका मौत हुआ है। तो हमन बोले, कुत्ता काटने से इंसान की मौत तो होई नहीं। एक जेल अंदर खूब पीटे है, गलत ले पीटे है, और वही ओकर जो ओकर जीव छूटे है, और ओकर बाद फिर ला के सिम्स में भर्ती करे है। हाँ, ओकर बाद हम फिर हमका 3 दिन गए, 4-5 दिन गए, हमका सूचना दिए गए। तत्काल रूप में आप जब यहाँ भर्ती रहिसे, तब तत्काल रूप में सूचना देना चाहिए ना भाई, घर में, ताकि एड्रेस वड्रेस सब मैं चीज के मैं अपन भाई दिए रहे हैं, विदेशी राम केवट ला। विदेशी राम केवट के मैं सब चीज में अपन एड्रेस दिए रहे, मानू राम केवट। जेल से एक बंदी के मृत होने की एक सूचना प्राप्त हुई है, उसमें आगे कार्रवाई के लिए लिखा गया है जेल अधीक्षक के द्वारा, और उसमें सिविल लाइन थाने के द्वारा आज उसमें जो है विधिवत जो है एनएचआरसी के गाइडलाइंस और अन्य जो नियम हैं, उनके आधार पर उनका मर्ग पंचनामा आगे कार्रवाई कराया जाएगा। तो वहाँ से कुछ कारण सामने आया मेमो में? मेमो में सिर्फ हमको मृत्यु की सूचना दी गई है, उसके अलावा उसमें अन्य कोई बातें नहीं होती हैं। जो भी हैं वो मर्ग जांच पर ही क्लियर होंगे।